सीएम भूपेश बघेल शहीद वीर नारायण सिंह के शहादत दिवस म आयोजित प्रतिभा सम्मान समारोह म स्वर्गीय राजीव गांधी स्मृति प्रयास आवासीय विद्यालय के प्रतिभावान विद्यार्थी मन ल करिस सम्मानित। मुख्यमंत्री बघेल शहीद वीर नारायण सिंह के शहादत दिवस म सोनाखान म आयोजित कार्यक्रम म राजधानी के जय स्तंभ चौक म शहीद वीर नारायण सिंह के प्रतिमा स्थापना अउ सोनाखान ल तहसील बनाए के करिस घोषणा। नवा रायपुर म बने ड्राइविंग इंस्टीट्यूट म थर्ड जेंडर के परीक्षार्थी मन ल फीस म मिलही 50 फीसदी के छूट। लोकार्पण के मंच ले मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस घोषणा। कबीरधाम जिला के 108 गांव म एक संग फहराए गइस भगवा ध्वज। एके दिन गांव-गांव म अलग-अलग अखाड़ा ले पहुंचे सैकड़ों संत मन के उपस्थिति म कराए गइस 108 गांव म भगवा ध्वज के स्थापना। मुंगेली जिला के लोरमी म कृषि विभाग द्वारा उड़ाए जावत हे पीएम किसान निधि योजना के धज्जी। पीएम किसान निधि योजना के लाभ देवाए बर किसान मन ले ग्राम सेवक विमल कुमार पुरले ह ग्राम पंचायत लगरा के ग्रामीण मन ले ऑनलाइन करे बर लेवत हे 1000 ले 1500 रुपया, जेखर वीडियो होवत हे वायरल। किसान आंदोलन ल लेके सीएम भूपेश बघेल दिस बड़का बयान। सीएम कहिस, किसान मन आंदोलन ल करे हे स्थगित, न कि लिए हे वापिस। समय-समय म लेत रही जानकारी। जशपुर म एक 2 बछर के लइका के खेल-खेल म गइस जान। 5 बछर के लइका संग खेलत बेरा रापा चले ले कट गइस लइका के गला। खेत म खेलत बेरा होइस हादसा। बिलासपुर सिम्स के डॉक्टर के कोरोना पॉजिटिव पाए जाए के बाद अस्पताल प्रबंधन म मचिस हड़कंप। स्किन विभाग के एचओडी डॉक्टर जेपी स्वाइन के अलावा अलग-अलग इलाका के तीन लोगन पाए गइस कोरोना पॉजिटिव। नगरीय निकाय चुनाव बर कांग्रेस करिस घोषणा पत्र जारी। पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम के संग मोहम्मद अकबर अउ रविंद्र चौबे समेत कांग्रेसी नेता मन राजीव भवन म 30 सूत्री घोषणा पत्र करिस जारी। कोरिया म नगर पालिका शिवपुर चर्चा के निकाय चुनाव म पार्टी प्रचार बर पहुंचे मंत्री शिवकुमार डहरिया ल वार्डवासी मन के विरोध के करे बर परिस सामना। वार्डवासी मन बिजली, पानी, सड़क, वृद्धा पेंशन, राशन कार्ड जइसन मूलभूत समस्या के उठाइन सवाल। जम के हंगामा होवत देख मंत्री नाराज होके लोगन के बिना बात सुने लहुटिस वापस। ग्रामीण मन के उठाए गए प्रश्न के समाधान बर पूछे गए सवाल म मंत्री ह नइ दिहिस कोनो जवाब। सूरजपुर के ब्लॉक मुख्यालय भैयाथान म टीकाकरण महाअभियान के पहिली हाई स्कूल के बालक बालिका समेत जनप्रतिनिधि अउ विभागीय अधिकारी कर्मचारी के उपस्थिति म रैली निकाल के गांव म टीकाकरण बर जन जागरूकता फैलात ग्रामीण मन ल टीकाकरण कराए बर लूटे बर लोगन के लगिस भीड़। निर्माणाधीन सड़क म मोटरसाइकिल के आए ले होइस हादसा, बाल-बाल बचिस ड्राइवर अउ कंडक्टर। भारत सरकार के शिक्षा अउ संचार मंत्रालय के तत्वाधान म भारतीय डाक सेवा के द्वारा चलाए जावत कार्यक्रम आजादी के अमृत महोत्सव अभियान के अंतर्गत स्कूली लइका मन बर पोस्ट कार्ड कैंपेन कार्यक्रम करे गइस आयोजित। माध्यम के छात्र छात्रा मन द्वारा प्रधानमंत्री के नाम, स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के अनसुनी कहानी अउ 2047 म हमर भारत के स्वरूप कइसे रइही विषय म लिखे गइस पत्र। रायपुर खरोरा नगर के लक्ष्मी नारायण मंदिर प्रांगण म चलत भागवत कथा म कथावाचक आचार्य पंडित सुरेश कुमार मत्स्य अवतार के सुनाइस कथा। कथा सुने बर दुरिहा दुरिहा ले पहुंचत हे रसिक श्रोता। कथा के दौरान कथावाचक शर्मा द्वारा रचित भगवान राम के कथा ऊपर आधारित कविता संग्रह पुस्तक के धरसींवा विधायक अनिता योगेंद्र शर्मा ह करिस भागवत मंच म विमोचन। सूरजपुर म पाछू एक महीना ले रिहायशी इलाका म भ्रमण करत भालू बर वन विभाग के रेस्क्यू हे जारी। तीन म से एक भालू पिंजरा म होइस कैद। बचे दू भालू मन ल बेहोश कर कैद करे के बनाए जात हे रणनीति। भालू अभी शहर ले लगे पर्री इलाका म हे मौजूद। डीएफओ समेत वन अमला मौका म हे तैनात। छत्तीसगढ़ स्टेट पावर कंपनी के आदेशानुसार बिलासपुर के सीपत विद्युत विभाग म प्रभारी सहायक यंत्री के रूप म पदस्थ राजकुमार चौहान ल पदोन्नत कर बनाए गइस सहायक यंत्री। चौहान संभालही विभाग म एई के कमान। 9 दिसंबर के होइस आदेश जारी। विभाग के कर्मचारी मन उज्जवल भविष्य के करिन कामना। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।